बिलासपुर म कांग्रेस प्रत्याशी देवेंद्र यादव ह आशीर्वाद जनसंपर्क यात्रा निकालिन हवे, जेन म मतदाता मन ले सहयोग करे के करिन हवे अपील। बिलासपुर से कांग्रेस के लोकसभा प्रत्याशी देवेंद्र यादव ह आज अपन चुनाव प्रचार के तहत अलग-अलग वार्ड में जनसंपर्क करिन। ए बेरा म बिलासपुर के प्रभात चौक से लोकसभा प्रत्याशी देवेंद्र यादव ह जनसंपर्क आशीर्वाद यात्रा के शुरुआत करिन, जेमा बिलासपुर के अलग-अलग मोहल्ला के लोगन मन भी बड़ संख्या में शामिल रहिन। रैली में देवेंद्र यादव ह पैदल यात्रा करके जनता से आशीर्वाद प्राप्त करिन अउ ओमन ला वचन दीन कि यदि वो ह इहां लोकसभा चुनाव जीत जाथें, तो बिलासपुर क्षेत्र के विकास बर हर तरह से प्रयास जारी रखहीं। देवेंद्र यादव ह विश्वास जताइन कि ए दरी युवा प्रत्याशी मन ला जनता के ज्यादा समर्थन मिलत हे, इही पाय के उनला अपन जीत के पूरा उम्मीद हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।